इलेक्शन कैंपेन की इजाजत नहीं दी जा रही, उस पर क्या रिएक्शन था, क्या रद्दमल था, क्या तसल्ली बख्श जवाब दिया गया, और क्या आज की मुलाकात के बाद आप मुतमईन हैं कि आप लोगों को लेवल प्लेइंग फील्ड दे दी जाएगी? एक बात होती है अल खामोशी नीम रजा। उन्होंने हमारी बात से इत्तेफाक तो किया लेकिन जवाब नहीं दिया, और उनको ये भी बताया गया कि जनाब आपको हमारा डेजिग्नेटेड वफद भी मिल चुका है, आपको एप्लीकेशन और लेटर्स भी दे चुके हैं। उन्होंने कहा हाँ हमें मिली है और आपका वफद भी मिला है, लेकिन आगे कुछ नहीं कहा। हाँ ये कहा कि इलेक्शंस होंगे। मैंने कहा वो तो सुप्रीम कोर्ट ने कहा है कि पत्थर की लकीर समझें, लिहाजा वो तो सुप्रीम कोर्ट का हुक्म है, इलेक्शन तो अब होगा। लेकिन जो असल आपकी आईनी और कानूनी जिम्मेदारी है वो कॉन्स्टिट्यूशनल ऑब्लिगेशन है, ये आपका अख्तियार या हक नहीं है। आपकी बुनियादी जिम्मेदारी है कि आप लेवल प्लेइंग फील्ड दें, उसके बारे में वो खामोश रहें। तो खामोशी के बाद आपने दोबारा काउंटर क्वेश्चन नहीं किया कि आप खामोश क्यों हैं, आप इसका जवाब दीजिए, हमें बताइए, हमें कॉन्फिडेंस में लीजिए? जी उसके बाद भी रिपीट किया, उनको रिक्वेस्ट की, और उन्होंने उसके बाद भी खामोश रहे। लेकिन ये ज़रूर कहा कि हम कुछ करेंगे। अब क्या करेंगे? जब तक कोई राइटिंग में आर्डर ना आए, जब तक कि उसको वो वाकई इम्प्लीमेंट ना करें आइन और क़ानून की पासदारी के लिए, तब तक तो हम अभी खामोश ही रहेंगे ना। लेट देम पास एनी आर्डर। अगर वो नहीं करते हैं तो अपनी कॉन्स्टिट्यूशनल जिम्मेदारियों से वो नेग्लिजेंट होंगे, वो ओहदा बरार नहीं तस्वुर किया जाएगा। कोई ऑल पार्टीज कॉन्फ्रेंस, कोई मुशावरती अमल शुरू होने जा रहा है? पीटीआई लास्ट वीक हमने देखा कि कुछ बातें चल रही थी कि पीटीआई ने एक मुज़ाकराती कमेटी भी तश्कील दे दी है जो कि दीगर पार्टीज के साथ बैठेगी, लेकिन अभी तक कोई पेशरफ सामने नहीं आई उसमें। लेकिन जब भी पेशरफ्त आएगी आपको सबसे पहले इन्फॉर्म करेंगे। लेकिन जो पेशरफ्त मैंने आपको परसों बताई थी वो कल आपने वाइट पेपर की सूरत में देख ली। वो आपने एक जो कंपैरिजन हमने करके दिया है, जो फिगर्स की रोशनी में, फैक्ट्स एंड फिगर्स की रोशनी में, लेट इट बी काउंटर। कोई भी पार्टी इसका अगर काउंटर पेपर जमा करती है तो फिर आप उसको कंपैरिजन कर लें। लेकिन हमने पब्लिक को बता दिया कि हमारा क्या इरादा है और इस वक्त की फैक्ट्स एंड फिगर्स एक्चुअली हैं क्या। तो आपने कहा कि आपको पेशरफ के हवाले से बता दिया जाएगा, तो क्या होमवर्क हो रहा है, बैकडोर राब्ते हो रहे हैं, कोई इस पर काम हो रहा है मुशावरत के लिए? जी अभी तक मेरे नॉलेज में नहीं है कि कोई ऐसा कुछ संजीदा या सीरियस ऐसी कोई इन्फॉर्मेशन हो जो मैं आपके साथ पास आना चाहता हूँ। सर ये बताइएगा कि आप जो मुतालबा कर रहे हैं लेवल प्लेइंग फील्ड का, तो क्या आप इलेक्शन कमीशन से मुतालबा कर रहे हैं या किसी और से? और अगर इलेक्शन कमीशन से कर रहे हैं तो क्या इलेक्शन कमीशन इतना पावरफुल है कि वो आपको वो फील्ड प्रोवाइड कर सके? देखें आइन के मुताबिक इनकी जिम्मेदारी है, कॉन्स्टिट्यूशनल ऑब्लिगेशन है आर्टिकल 218 के मुताबिक, आर्टिकल 220 के मुताबिक कि ये फ्री फेयर एंड ट्रांसपेरेंट इलेक्शंस कराएं। उसके लिए तमाम वो अरेंजमेंट्स करें और तमाम इदारे पाबंद हैं टू एक्ट इन एड ऑफ द इलेक्शन कमीशन। ये है कॉन्स्टिट्यूशन की पावर। अब कॉन्स्टिट्यूशन की पावर से ओवर एंड अबव कोई अख्तियार और ताकत इस्तेमाल करता है तो फिर इनकी जिम्मेदारी है। अगर ये अपनी चेयर के साथ, अपनी कुर्सी के साथ, अपने ओहदे के साथ वफा नहीं कर सकते या उसके मुताबिक अपनी ड्यूटी परफॉर्म नहीं कर सकते, तो आपने देखा पिछले दिन चीफ जस्टिस ने ये कहा कि जो शख्स अपना ओहदे के मुताबिक अपनी ड्यूटी परफॉर्म ना कर सके उसको रिज़ाइन कर देना चाहिए। और अगर रिज़ाइन भी नहीं करते हैं तो फिर मेरा ख्याल है कि फिर आइनी जिम्मेदारियों के बारे में सवाल तो होगा। नवाज शरीफ ने एक मुतालबा दोहराया है कि उन पे जो एक लाडले का टैग लगाया जा रहा है या लगा हुआ है वो ख़त्म किया जाए इलेक्शन आने से पहले। तो आप समझते हो ये टैग ख़त्म हो जाएगा या इस पर कुछ कहेंगे? नहीं, ये कुछ टैग थोड़ा होता है भाई। लाडला या आप होते हैं या नहीं होते हैं। भाई आप तो लाडला नहीं, आप तो सुपर लाडला हैं। भाई मुझे बताएं कि एक इश्तिहारी मुजरिम किस हैसियत से डॉक्टर फैसल हाई कमिश्नर, उसको उस वक्त तक इश्तिहारी मुजरिम था, है भी, उसको प्रोटोकॉल दे रहा है और किसके हुक्म से उसको बयानिया याद करा रहा है। और वो अगर अपनी मर्जी से कर रहा था, यानी ताकतवर लोगों के कहने पे नहीं कर रहा था, या ये जो बी टीम बैठी हुई है काकड़ साहब की, इनके कहने पे नहीं कर रहा था, तो क्या उसके खिलाफ एक्शन हुआ? और अगर नहीं हुआ तो सुपर लाडले तो आप हैं। फिर आप महीना पहले कुछ बयानिया और कर रहे हैं। वो जो आंख की तारा है, आंख का तारा शहबाज शरीफ को 8 घंटे नहीं हुए थे पाकिस्तान में पहुंचे हुए, ऐसे भागम भाग गया कि शायद बूट पहनने की भी उनको फुर्सत ना मिली हो, कपड़े तब्दील करने की भी फुर्सत ना मिली हो, और बिलाखिर वो बयानिया तब्दील करके वापस ले आया। और आज के आके अब वो कबूतर उड़ाए जा रहे हैं, वो भी जोर जबरदस्ती के, और इस अंदाज से इदारों को इस्तेमाल किया जा रहा है। इस्लामाबाद हाईकोर्ट ने क्या कमाल किया, उसने कहा ठीक है प्रोटेक्टिव बेल हमने दे दी, लेकिन आज के बाद ये किसी और के लिए नहीं होगी,
صرف یہ نواز شریف کے لیے تھی. اگر یہ آپ لاڈلا نہیں ہیں تو مجھے بتائیں کہ تو پھر لاڈلا ہوتا کون ہے؟ وہ اسکول کے بچوں کو لگایا جا رہا ہے کہ نہیں جناب اس میں عمران خان کی اس کی نواز شریف کی تصویریں اس کے اوپر ڈالیں. تو وہ کون تھا؟ کس کے کہنے پہ ہو رہا ہے؟ پھر آپ دیکھیں گے وہ سی سی پی او جا کر سلوٹ کر رہا ہے جس کی ذمہ داری تھی کہ اس کو گرفتار کرے، اور وہیں اگلے دن جو سامنے ہائی کورٹ کے حکم سے ہم جلسہ کر رہے ہیں سب کو گرفتار کر لیا. تو لاڈلے کے لیے وہ خود ایک ٹرمینالوجی استعمال کرتے تھے، خلائی مخلوق. خلائی مخلوق کے کارنامے نظر آتے ہیں، خلائی مخلوق خود نظر نہیں آیا کرتی. خلائی مخلوق کے کارنامے جس طرح لوری دے رہے ہیں اس کو اٹھا اٹھا کے اپنی گود میں، وہ لوری آپ نے دیکھ لی ہے. کون سی جگہ ہے جہاں لوری ان کو نہیں ملی؟ بھائی اگر 2-4 روز 10-20 دن کے لیے آپ جیل میں چلے جاتے تو آئین اور قانون کی بالادستی کا تصور تو کم سے کم ہو جاتا، انصاف کا قتل ہوتا ہوا نظر تو نہ آتا نا. اور کمال کی بات ہے ہمارے چیف جسٹس صاحب، وہ انصاف اتنا ریپڈ انصاف دینے کے لیے تیار بیٹھے ہوئے ہیں نواز شریف صاحب کو، اور اتنا سست رفتاری سے کیسز اور وہ ہمارے خلاف اسی انداز سے نا انصافی دینے کے لیے بیٹھے ہوئے ہیں وہ عمران خان کو. تو اگر یہ جو دوہرا معیار ہے قانون اور آئین کا اور انصاف کا، وہ ساری دنیا دیکھ رہی ہے، آپ بھی دیکھ رہے ہیں، میں بھی دیکھ رہا ہوں، قوم بھی دیکھ رہی ہے. اور اگر یہ پھر بھی آپ سپر لاڈلا اپنے آپ کو نہیں مانیں گے، آپ تو پورے ٹی وی چینلز پہ ان کے سارے بندے بیٹھ کے دعویٰ کرتے ہیں اور فخر محسوس کرتے ہیں ہاں جی ہم لاڈلے ہیں. اور اس میں شہباز شریف نے کیا کہا تھا؟ ہاں جی میں اسٹیبلشمنٹ کی آنکھ کا تارا ہوں، خود کہا، اور مجھے اس پہ بڑا فخر ہے. اور وہ تو جب فخریہ آپ کہتے ہو اور اس کی آنکھ کا تارا بن کے آپ یہاں آئے ہو، لیکن جب پبلک نے آپ کو ریفیوز کر لیا، آپ کو دھتکار دیا، تو اب آپ کوئی اور اعلامیہ تیسرا کریٹ کرنے کی کوشش کر رہے ہیں. یعنی ایک لندن میں، یہ سارا کچھ لندن ایگریمنٹ کا حصہ ہے. اس لندن ایگریمنٹ کے مطابق اب نہ صرف ان کو برداشت کرنا پڑے گا بلکہ ان کی وہ نالائق اولاد. اب مریم نواز کو میں سن رہا تھا کیا کہتی ہے، اب تو کوئی ملک سائفر نہیں بھیجا کرے گا. یعنی کوئی اتنی ان پڑھ ایک شخصیت ہو سکتی ہے، مجھے افسوس سے کہنا پڑتا ہے کہ سائفر ہوتا کیا ہے آپ کو یہ بھی نہیں پتا. اور اس طرح کی گفتگو، اور اس کے باوجود یہ کہتے ہیں کہ ہماری یہ جو نالائق ان پڑھ اور کرپٹ اولاد ہے اس کو بھی برداشت کریں. تو کیا لوگ اس کو برداشت کر رہے ہیں؟ پھر یہ کنگڈم تو نہیں ہے. جب آپ کا مرنا جینا اس ملک سے باہر، جب آپ کی پراپرٹی اس ملک سے باہر، جب آپ کے بچے اس ملک سے باہر، جب آپ کا سارا سرمایہ اس ملک سے باہر، تو یہاں آپ آتے کس لیے ہیں؟ اور کون؟ جب جس عوام کو، پبلک کو، اوورسیز کو، انٹرنیشنل انویسٹر کو یہ پتا ہے کہ پیسہ ان کا باہر پڑا ہوا ہے، تو وہ اپنا پیسہ لے کر کے یہاں انویسٹمنٹ کرنے کے لیے کیوں آئیں گے؟ تو یہ وہ دوہرا معیار ہے جو لوگ ان کو دیکھ چکے ہیں. یہ اب یہ قصہ پارینہ ہو چکے ہیں. اس لیے میں سمجھتا ہوں کہ آج عوام کو جو شعور دیا ہے عمران خان نے، یہ سب سے بڑا ایسٹ ہے عوام کا. تھینک یو.